Darling. Doppeltermin, aber das Aha. चचा, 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 हम खाना खा ले लियो। चचा, हम खाना खा ले लियो है, बर्तनवा ले जा। चचा, चचा, चचा। अरे छोड़ क्यों है रे? छोड़ी भाग गेलै। भैया जी तो हमरा जान मारल छै। अरे रे, ई छोड़ी केने भाग गेलै। भैया जी की जवाब? हमरो मरबै। मंजरी गणेशिया के अपन जाल में फंसा अरे तो हरिया लेकिन बता देलकै हन हमर दुनू तो पोल खुलिए जेतै। अगर भूतबो बन के गेली वहाँ काम कर हरिया भी उड़ गए। हेलो। हाँ बोल बोल। धनिमा भाग गेले। कैसे? तो दिमाग में खराब है? कैसे भाग गेले? तुम्हारी का? अरे हमर जे आंख बंद हो गेले भाग गेले। तोरो लक्षण खराब देख लो समझ में। तो सुते कर लिया यार। 2-3 दिन जाग नहीं सकनी है तू। पता ना धनीमा के कुछ पता चल रहे हो कि ना। कहाँ होते चौड़ी कुछ खाए वो कल के होत की। भले हम ओकरा से प्यार ना करे ओकर सामने, बाकी है तू बेटी है ना हमार। पता ना कैसन होता है अभी। जी धनी माँ को कुछ पता चल रहा है? नहीं जी, फिर कुछ पता नहीं चला। पूरा गाँव में खोज ले लिए, कहीं नहीं मिल रही। जी अभी वो कहाँ होते है? कुछ खाना खाए वो के लिए कहीं होती ना, जो समझ में नहीं आ रहा है। जी तो पूर्वी टोला देख ले हलू जाके अच्छा से। सब टोला में देख लिए, कहीं ओकर पता नहीं चल। तो भगवान ने मालिक कर। हे भगवान, बेटी के अच्छा से रखी। ए जी हम ओकर सामने ओकर प्यार ना करें, बाकी है तो ही हमने दोनों के बेटी है ना। हाँ जी हम जाने ही तू धन्यवाद से बहुत प्यार कर, मगर तू दिखावा ना हो। कब थी धन्यवाद जी? चुप हो जा बेटा। रो बना, चुप चुप। ए जी भगवान हमने के सुन लेते। हाँ जी बाबूजी हम बहुत डर गेली और हमरा घर आवे के बहुत मन कर रहा। चुप हो जा बेटा, चुप हो जा। ए जी एक अंदर ले जा, जा जा बेटा। चुप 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 हो जा। जा बेटा जा। चुप जा। चल चल। पकड़ी धनी माँ जैसे भगली तो भगली कैसे? अभी तो हम वही जैसे थे तो सब ठीक है। भगली तो भगली कैसे? बसंत। हाँ बोल। तोरा कुछ पता हवा कि अभी तक सुतला तू? अरे बोल मैं तो सही कि कौची होला। धनी माँ वजह से भाग के घरे आ गई। हाँ हमरा मालूम है, भलवा फोन के लिए समझ नहीं, हम जा रहे ओकरे पास। अब तू वजह जाके का करबा? बस हो गेलो ना। ऐसे भी जैसा तू वैसने तोहर आदमी। अरे तू तो कुछो ना करबा, कैसी रहबे करे। अब लगा ही ना कि हमरे कुछो करे पड़े। अच्छा ठीक हो रहा, ज्यादा दिमागवा हमरा नहीं कही करते रह, सब मालूम हमरा। रोने होते कुछ फोन होते। ठीक हो रहा। चुप। चुप हो जा बेटा। तो ठीक है ना? ए बेटा, तोरा मारबो कर कुल की? हाँ बाबूजी, वो सब हमरा मारे हलो। खाए ले दिया लोग बेटा। हाँ मैया। ए जी, पता लगावा कौन ऐसन कइल के, जो ऐसन कइल के ना ओकरा छोड़िया ना तू। चिंता मत कर, पता तो हम लगा ही लेबै, फिर ओकरा बताबै ओकरा की करबै। चुप हो जा बेटा। मारबो कइल के। चुप हो जा बेटा। अरे हमर धनिया घर आ गई। हम कितना परेशान हली, कौन कौन भगवान के लिए प्रार्थना ना करी, कहाँ कहाँ ना ढूंढी। भगवान के तो लाख लाख शुक्र है कि धनिया सही सलामत है। मौसी, ये सब तोरे कर्म के नतीजा को। तू ठीक तो है ना? हाय, हम तो बिल्कुल ठीक ही, हमरा काची होते। हाँ धनिया, जाने ही तोर मौसी ना तोरा ला बहुत परेशान रहलो। हमनी के साथे तो तोरा लगी प्रार्थना करे भी गेल हलो। मौसी हमरा ला इतना परेशान रहले मैया। हाँ बेटा। हाँ बेटा, तो मौसिया ना एक दिन बिना खैले पीले बेहोश हो गेली होई, समझली? अच्छा ये सब छोड़ा, तू आगे नहीं ना, अब सब ठीक हो जाएगा। चल अंदर चल। चल। बेटा कुछ खैला? भैया खेल खो। हाँ। अच्छा बेटा एक बात बताओ, तुम गायब कैसे हो गई हो? बाबूजी, जब हम स्कूल से आते ही ना तो एगो बड़ा आदमी मिलो और वो हमरा बोलो कि तोहर बाबूजी बेहोश होकर गिरा रहतो। तो हम वहाँ पे गेलिए तो हमरा एगो गाड़ी में लेके चल गए बाबूजी, आ फिर एगो रूम में बंद कर देलो। हम बहुत डर गेली हल बाबूजी। हमरा आवे के बहुत मन करल बाबूजी। हमरा लगल कि हम कब तुम दोनों से मिलियो। आ फिर हमरा खाना देवल तुम बाबूजी, लेकिन हम नहीं खा लिए। हमरा सिर्फ घरे आवे के मन कर रहा बाबूजी। फिर हमरा एक दिन मौका मिलो तो हम वहाँ से भाग लियो, तो वो आदमी बाहर एलो, फिर हमरा पकड़ ले लो। फिर एक दिन और मौका मिलो हमरा खाना देख के जब गेलो ना बाबूजी, तो हमार हाथवा खुलने छोड़ दिलो। तो हम वहाँ से फिर मौका मिलो तो हम भाग गइलियो और फिर हम घरे पहुँच गेलियो बाबूजी। स्कूल में पढ़ावे से यही फायदा हो गया बेटा। अच्छा एक बात बता, थोड़ा डर नहीं लगते लोग की? ना बाबूजी, हम तो हमेशा कहियो कि डर के ना डट के मुकाबला करे के चाहिए। और बेटी बहादुर अगले बहादुर है ना? जा बेटा, जाके चल जा, रात बहुत हो गई। जाने ही मंजू, हम बहुत उदास हो गई है धनीमा के लेके कि कहीं वो बदमस्मन धनीमा के मार ना दे। बाकी धनीमा के आ जाए से ना हमारे दिल पे के बहुत बड़का बोझ उतर गया को। हाँ दीदी, हम तो कितना भगवान से प्रार्थना के लिए अली कि धनीमा हमार जल्दी से जल्दी घरे आ जाए, और भगवान हमार सुन भी लेलखिन। जानी मंजरी, हमरा तो कभी कभी लगा हलो ना कि धनीमा के बाबू कभी ई ना कह दे कि धनीमा के अपहरण में तोरे हाथ हो। बाकी ऐसा कुछ नहीं है। मंजरी, तू धनीमा के अपहरण काहे करे मी? तू तो कर मौसी है ना, ऐसे भी तो ओकरा कितना लाड़ प्यार करे है ना। हाँ दीदी, हम तो ओकरा खातिर भगवान से प्रार्थना कैली। हाँ मंजरी, जब धनीमा ना हले तो घरी तोहर ओकरा लगी प्यार देख के तो हम खुशी से आंख भर जा हले। अच्छा मंजरी, अब धनीमा आ गई तो कुछ कुछ बना के खिलेमी ना ओकरा। हाँ दीदी, ऐसे भी वो कितना दिन से ठीक से खैले ना है खाना। चाहे कुछ हो मंजरी, आखिर है तो धनीमा हमार बेटी है ना। हाँ दीदी। अच्छा मंजरी सुन, तो बैठ, हम चाहिए। जीजा, ए जीजा, जीजा, ए जीजा उठा ना। तू इस समय इतने रात के? हाँ जीजा, वो धनीमा के लेके बड़ी परेशान है, यही से तोरा लगे बात करे चलेगी। काहे कि धनीमा घरे अइले तो हमरा से कुछ बतैले ही ना। धनीमा तोरा कुछ बतैलो कि ना? ना, मैं कुछ नहीं बता को। वैसे जीजा, तू हमरा पराया समझा का? साली के जीजा के पास आवे लगी परमिशन लेवे पड़ती का? अरे ना जी, ऐसा बात ना आई। तू का खनिवा से कहूं? हमरा तो लगले कि तू हमरा पराया समझा। अरे तोरा पराया नहीं समझियो, तू धनीवा लगे ना कुछ कहियो है, हम कहियो भूल सकइए कि बतावा। चलो ठीक, अब इतना प्यार दिखाइबो ना तम हमेशा के लिए हिये रह जेबो, अपन घरे जाइबो भी ना। त रह जाना, क्या मना करी तो? अच्छा जीजा, एक बात बतावा, ई धनीमा घरे कैसे आइले? तोरा से कुछ बतैली का? हाँ बतैली है। मुझे स्कूल पर से आ रही ना हाल, तो कर 4-5 गो आदमी पकड़ लेलकै, कल की कोची कि तोर बाबूजी बजरवा में बेहोश हो गेलखिन है, तो सब गरिया में बंद करके धनीमा के लेके चल गए। और कहाँ ले गए की पता, वो बेचारी डरते डरते गए। जब जहाँ ले गई ना ओकरा कुछ समझ में नहीं अले। बेचारी जब अली ना हल तो कहते बाबूजी थोड़ा पास आवे लगी, बड़ी मन करते हलो, पर की करियो हम नहीं आ सकलियो हल। 2 बार प्रयास भी करके बेचारी भागे लगी, तो एक बार तो पकड़ा गए, दूसरा बार में जन्म कराऊं कितना हिम्मत करे, वहां से भाग गए। अच्छा, इसे भी धनीमा बड़ी हिम्मत वाली। हाँ अच्छा, रात बहुत हो रही है, जा तू जाके सो जा। ठीक, हम जाइए उसमें। आखिर धनीमा हमर नाम लेला काहे नहीं? जरूर एकरा मन में कुछ ना कुछ चलते ही, मगर कोची चलते ही एकर मन। ऐसे भी दीदी जीजा धनीमा के बात पे विश्वास ना करती, काहे कि वो दोनों तो हमर काबू में हथी। तू जा इतना रात में काहे मौसी? तो कभी मैया से तो कभी बाबूजी से मिले जेबी और अपन जाल में सबके फंसावे के कोशिश करबे। ई तू का वक्त है? ऐसे भी तोर बात पे कोई विश्वास ना करतो, जाके देख ले दोनों को बोल के। ऐसे भी तोरा अपहरण में हमर कोई हाथ ना है, वो तो हमरा पसंदवा डरा धमका के तोरा लगे लेके गए हले। कौन हमरा किडनैप करवेले है और कौन ना करवेले है वो तो हम पता लगाइए लेबे। पहले तो इ घर में सबके सामने तोर सच्चाई लावेला हक्को। ऐसे भी तोर प्यारे मैया बाबू हमरा पे इतना विश्वास कर हती ना कि तोर बात पे विश्वास ना करती। मौसी, हमर नाम धनिया हक। देखिए सबके सामने तोर पोल खोल देबो। जो के आधार धनिया। जीवन के आधार। खम्बा का बनते जी? अब ये बनते पहले चावल चुनाए जाए तब ना। 12 बजे खाना बने मुखी हैं? का करबो जी जाओ उठलिए लेट से। एज काई सवेरे खा के सवेरे सूत जाओ। आज सवेरे खा के सवेरे सूत गई। ये मौसी जल्दी खाना बनाओ। भूख लगी ले तोरा? तो भूख ना लगा है। सवेरे नाश्ता कैले ना? धनिया बेटी प्रणाम दादा। प्रणाम जी। धनिया तू आ गई तो बड़ा अच्छा लगला, इसलिए सोचलियो कि तोरा से मिल ली। अच्छा बेटी बताओ तू आईली कैसे वहाँ से? मुखिया दादा हमरा वहाँ पे सब बंद कर ले लो। तो एक दिन मौका मिलो हम वहाँ से भागे की कोशिश कर लिए ना तो फिर हम पकड़ा गए मुखिया दादा। जब हमरा दूसरा दिन मौका मिलो ना तो हम अपन रस्सियाँ खोल के और उनका बहान के भाग गए। और ऐसे भी हमेशा सच्चाई की ही जीत है और डर के आगे जीत है ना। तू तो बहुत बहादुर है बेटी, तू गंगा का नाम रोशन कर दी। ठीक है तू पढ़ाई कर। चले प्रणाम मुखिया जी। जाहे अपन काम। हाँ जा। जल्दी खाना बनावा, मैं जाला गिरे बाजार। जा रही है ना जी। बाबूजी हम आ गए सबसे मिल के। ठीक है बेटा जा। देखो हाँ खो। अरे धनिया तू सब ठीक है ना? बदमाशों लोग तेरा साथ ज्यादा मार पीट ना कल का तो घरे आ गना जान के हमरा बहुत खुशी है। धनिया तेरा जैसे ना खेलता। आय धनिया तू अपन दम पर ना बदमाशवा से भागे नहीं है, तू सच्चे में बहुत बहादुर और चमत्कारी है। चाचा बुढ़ना चाचा के अब भी तक कुछ नहीं पता चले है। हाँ धनिया ओरा बारे में तेरो कुछ ना पता हो, सब कहा हो कि वो खुदे से कमाए ला कहीं भाग गए है। ना चाचा बुढ़ना चाचा ऐसा ना कर सकते थे, उनका साथ कुछ ना कुछ तो बोले है। हाँ धनिया हमरो ऐसने लगा मगर हम कुछ कर ना सकलियो है। अब तू आ गना है अब सब ठीक हो जीता। चाचा अब समय आ गए है सबके पोल खोले के, जो जो हमरा किडनैप करवैले हल। हैं तू जाने क्यों किडनैप के करल को है? हाँ चाचा मौसी और बसंत चाचा हमरा किडनैप करवल थी ना। मौसी और बसंत का ये दोनों इतना गिर गेला? आय धनिया तो मौसिया तो तोरा खोजे में दिन रात एक कर दिल को और वो अपन खाना पीना भी खाए ला छोड़ दिल को और जाने ही तो सलामती ला कई गो मंदिर में जाके पूजा भी कैल को। ना चाचा ये सब मौसी के चाल हके कि कोई के शक ना होवे और मैया बाबूजी के नजर में दयालु बन के रहे। मौसिया एक नंबर के खच्चर हके। हाँ धनिया तोर बतिया से तो लगा हो कि तोर मौसिया सच्चे में बहुत बदमाश हो, मगर धनिया पूरा सबक जरूरी सिखावे पड़ता। हाँ चाचा तू चिंता मत करा, उनका तो सबक सिखावी के पड़ते, बस पता चल जाए कि आखिर बुधना चाचा खेलतीन कहाँ। हाँ धनिया बुधना नहीं है तो की होले, हम हमेशा तोर साथ ही हो, तोरा जब भी हमारे जरूरत पड़ता तो हमरा एक बार याद करिए। ठीक है चाचा अभी हम घरे जाइए। ठीक है धनिया जो। जीजा देखा धनिया फिर अकेले गाँव घूमे चल गई। ए बार एक साथ कुछ होते ही ना तो हम तो जिंदा ना बच पाई। तू ओकरा पे ध्यान दे। ओकरा कुछ नहीं होते, तू चिंता मत कर। जब तू ओकरा संगे हो ना तो ओकरा कुछ हो सके कि हैं? हिंदी जीजा वो भी बच्चा ना है, तू ओकरा ज्यादा से ज्यादा ओकरा पे ध्यान रखा। हाँ जी तो ठीक है, कोई बच्चा है। मंजरी अगर तू साथे नहीं रहती ना तो पता नहीं हमने क्या होती, हमने जिंदा भी रहती है कि नहीं रहती है। तो तोर भरोसा आले भगवान की कृपा है कि हमने बच गए और धनिया भी सही सलामत घर आ गई। अरे जीजा एगो इंसान इंसान के काम आ गई, हम तो अपन धनिवा लागी जान भी दे देबी। दीदी अकेले खाना बनाती रही, जानी में तुझे सहायता करे। ठीक हो जा। देखा कॉपियों किताब छोड़ के चल रही हूँ। तो उठा कर रख दे, हम ले जाऊँ। बोला तू एकदम निकम्मा है, तो समझिए ना कि धनिया का कम नहीं समझे है। बिच्छी बड़ी तेज हो, लेकिन तू समझेगा। तू भाग गए और जाकर भाग के सब कुछ बता देते, गौवा बता दे और हमरा मंजरी के गौवा वाला सब पार कर देते, लेकिन तू समझी तो नहीं। अरे भैया जी ओरा पर तो हम नजर रख ले ही है, कैसे भाग गए हमरा तो समझ में नहीं आवा, ओरा जादू टोना आवा की आवा, हमरा तो अभी तक समझ में नहीं। जादू टोना तो गोली मार, तू बच्चा नहीं सकेले, समझ नहीं। जादू टोना है, ठीक है जो यहाँ से जैया बोलेगो जैया तुम्हें। ठीक है जी। ये बसी तुम ये कुछ करेंगे। जरा मत चाचा, अभी तक तो कोई के कुछ नहीं बोलली है। अगर तू गांव वाला के सामने अपन गुनाह कबूल कर लेवा ना तो हम कोई के कुछ नहीं बोलबो। अगर तू अपन गांव वाला के सामने गुनाह कबूल ना करवा ना फिर सोच लिया ठीक हो तो। गांव वाला के छोड़, तोर बतिया पर के विश्वास कर, पहले जाके घरे बताओ। ई सब तू हमरा पे छोड़ दा, अभी तो सिर्फ तोरा हम चेतावे एली है कि तोरा पास अब समय ना हो, तू अपन गुनाह कबूल कर ला। फिर सोच लिया अगर हम गांव वाला के बता देबो ना फिर तोहर की हाल होतो। धनिमा ठीक कह रहे भैया जी। तो चुप कर। ठीक है। चचा भोला चचा एकदम ठीक करल थे ना, तोरा पास अब कोई रास्ता ना हो बेचारा। अले ले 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 देखिए भोले वो धनी में तेरे पर करो नहीं रत्न भी तोड़ता है जाकर। बाबूजी हम बुधना चाचा और हरी चाचा से मिले गेली हन, मगर बुधना चाचा नहीं हथिन। बुधना चाचा अब नहीं अथिन बाबूजी, कहाँ गेलखिन है पता नहीं बेटा, कहाँ गेली है, कोई खबरों नहीं है ओकर। गाँव में हम सुन रहे है तू कमाए लगी कलकत्ता क्या पंजाब गेली, लेकिन हमार मन कर रहा ना बेटा क्योंकि माथवा पे भूत सवार लो हीरो बने थे, बम्बई क्या दिल्ली गेलू। फिर भी बाबूजी कोई ना कोई तो उनका साथ गिलथिन होत, केकरो ना केकरो तो उनका पता होते। हमें कुछ ना कुछ तो गड़बड़ लग रहा है, कुछ ना कुछ तो उनका साथ होले है। इतनी तो बोलना छेले में भी ना होना है, कभी ना छेलने तो खाई ना करती। कौजो ना तोरा इतना उदास का है? एगो बात बोलूं भैया? बोल। बसंत चाचा और मौसी मिलके हमरा किडनैप करवलथिन हन। जी तोरा कुछ समझ में आ रहा है? कुछ बोल रही है तू? मंजरिया पे तू इल्जाम लगा रही है, बसंत वक्त ये सब काम है वो काहे ना करते। लेकिन मंजरिया ऐसा कुछो नहीं कर सके। तू जब गायब हली ना तब मंजरिया तोरे ला कितना दिन बैठ के रोल को खाना ना खाते हले। हमनी के साथे मंदिर में जाके पूजा केलो, तोरा लगी प्रार्थना केलो भगवान से। ओकरा बारे में तू ही कर तो कुछो समझ में ना आवे। ये सब सोच तू, ये सब में दिमाग चलतो, पढ़ाई लिखाई में तो दिमाग चलतो ना तोर। ना मैया, हम एकदम सच कह रही है। जब हम किडनैप हलिए ना तो मौसी बसंत चाचा से मिले गेलखिन हल। अरे वो कोई और होता है, तोरा देखे में गलती होले होत, तोरा लगले होत कि मौसी है। तू तो बस चाह रहा नहीं है कि मौसी के कैसे हो गए। ऐसे भी गरीब मंजरिया की तबीयत भी बहुत खराब है, खाली चाहे कि बस हम मौसी के डांटते नहीं सके ना। ऐसे ही थोड़ा दिन पहले तू पुदनावा के साथ मिलके सब कही नहीं, ओकरा से ओकर तबीयत खराब हो गई। अभी फिर तू ही सब कर रही है। जो जाके पढ़, लोग के चक्कर में तो हमार गला बैठ गया, माने ना लगे। अब हम की करिए, मैया बाबूजी भी हमरा पे विश्वास नहीं करत थी। हे भगवान, तू ही हमरा रास्ता दिखावा। मौसी तो ये घर में ऐसे जाल बुन देले है कि सबके वो अच्छा लगे लगले है। का होले धनिया, तोर बात पे कोई विश्वास ना करते हो। देख ले मंजरी के कमाल, यही है मंजरी के खासियत कि सांप भी मर जाए और लाठी भी ना टूटे है। मौसी ज्यादा खुश मत हो, अभी तुम घरे एली है, कुछ दिन और खैर मना ले, हम सब ठीक कर देबो। बस तू अपन चिंता कर, तब तोर की हाल हो तो। जैसन तू सोच रही है ना वैसन कुछ ना होते। तोरा जितना जोर लगावेला है तू लगा ले, काहे कि हम ही घर से अब ना जाए वाले है। जो जाके कर जो करे लगी हो। देखिए कौन ही घर से जा गई, अभी तो हमरा चाल चलेला बाकी है को। अब तू देखते जो धनिया की कमाल कर रहा गई। आज हमारे धनिया घरे आ गए, हमरा नींद अच्छा से। इतना जल्दी आप सुनते हैं, कोई बात है की? अरे ना जी, हवा बैठा ना तुम। अरे वो धनिमा के लगे परेशान नहीं ना, अभी सही सलामत आ गई है तो आप हमरा नींद अच्छा से। हाँ अब तो सुतबे करबा, कभी हमरो लगी जाग जा। तो एक बार बोल के तो देखा। यही से तो आज आ गई है जगावे। तो जगह तो हो जाई लुआ तोरा लगे ना। तू सुतते हला खटीवा के झाड़ झाड़ के देख ली हम, जैसे ही कि तू सुतते है वैसे ही आ गई तोरा जगावे। ये तो हम रोज सुतते ही है। हाँ जीजा, इतना दिन से हम अलियो तोरा गाँव ना तू कभी गांव घुमावा हा ना कभी फिल्म दिखावे ले चला। ये तू साली से प्यार करा हा। सिनेमा? हाँ सिनेमा। अरे दादा पहले बोलता है जी, तेरा दिखा देती है यार। तो दीदी तक नहीं जानी ना, तो की कहती? दीदी का कहती? दीदी कहती ठीक है, गई ली हम अपन सिनेमा देखी। ठीक है, वो देख ले तो अभी ना तो तोरा हमरा दोनों घर से निकाल देते हो। तो निकाल देती तो का हो जाती? तो तू हमर घरे चल चलिया रहे। हाँ तो तोहन बदन में कुछ करते हो जी। तो हम उनका भगा देवी कि जीजा रहे। अच्छा सुना, रात बहुत हो गया, ठीक जाइए वो सुनते। जैसन चाली वैसन मेहरारू। का होले? तू बड़ी परेशान लग रही है। कुछ नहीं मंजरी, बस ऐसे ही। कुछ तो बात हो दीदी, यही से तू इतना परेशान है। बताओ ना कुछ ही हो लो। कुछ नहीं मंजरी, बस ऐसे ही थोड़ा परेशान है। ठीक है, जो मत बतो, ऐसे भी तोर हम अपन थोड़ी ना है, तू तो हमारा पराया समझे। मंजरी ऐसा कुछ नहीं है, और ऐसे भी तोरा पे तो हम अपन आप से भी ज्यादा भरोसा करब। ऐसे दीदी तू धनिमा कितना डटली का है, वो बेचारी कितना रोती हली, बच्ची ना है वो, थोड़ी पागल हो गए, कुछ अलड़ बलड़ बकते चला है। तो अच्छा होले कि खाली हम ओकरा डटली, बस तो ओकरा मार के ना हाथ पैर तोड़ देते हली, मगर कुछ सोच के रुक गेली। मगर दीदी तू ओकरा से इतना गुस्सा का है? आखिर वो ऐसा कौन काम कर दिली? बताओ ना दीदी, कोची होलो, कौन बात हो? मंजरी जाने ही कोची बोल रहा हल कि ओकर अपहरण में तोहर हाथ हो, तू बसंतवा के साथ मिलके ओकर अपहरण करवाई नहीं।